সরাবণ ঝরিয়াতি সরাবণ ঝরিয়াতি বাজুছে মা গলারে से कथा टिके कह तमे जदी किछि नहीं बोलबा बोले रे मकरो तमर लागि गुटे लठी फुटला न मा काहे कथा लागि आसबा जे तमर जिंदगी बीती जीवा कथा एटा से एलआईसी बांधला संग समान जे कहमा कहता पुता से कथा ओए आगो ई दुती का बोइला चुनाल चही इमाई गुपतर कथाए कहूची मुही आगो कले कले कहम करमर कांतले घाय कह मते बेची चंती नंद नंदन नंद नंदन बोले से कान्हू का होय होय कोना स्वर कलो डांस महापिरा छुआ बेलुन सांगरे मकरो काहे ना का बोले अरे तुम ठारे ताकर बलिची मन जे से तो पुरुष भ्रमर आगो कृष्ण चंद्र संगे बिहारी बनगे छजनी रे छजनी देख तो प्रभा जतिला तोर रे नहीं नहीं ई कथा कहवा लगी मोर घर के आसी छ हां ये कथा ना रे मकर हेंती ने मस्को केते बेले कॉल सी जा जेन माई जी के लाज नहीं शरम नहीं इज्जत नहीं महत नहीं कपड़ा नहीं लता नहीं हेंता कथा है जी होय तार सुनो ये दे मैं नंगला है छै होय कपड़ा नहीं लता नहीं आगो राधिका बोइले बाई के हेनु ए पाप चरित्र काहू सिकिलु सुनो मोर मां बुआ माने सुनो किता केनता करी पाप कथा ये भर कथा कहै छै परर पिला परर टुकेल के भगवान छाती तले लेखि आगो श्री कृष्ण टंती मोर ने भण जा झाड़ गो ए मा श्री कृष्ण टंती गो मोर ने भण जा ए कथा होएगो एडे मोर महोत्सव गुटे हला जे सब पांच पाली गान लोका में आसी से भी देखि आसु भल मन सुखर दुखर डांस फैंस गुटे मारमु हेले बोल जे डांस कम मरते को तम घरे धान केते पेलो छुआ पुता केनता छ तमर घर से कथा सिना कहि एते हे ओला जोगेन केन कथा कहि छै केनता कर मारी मारी के पीठी छाल के उतर गई हेती लगे पीठी पकाल
এটা মুই পুরাণ কହୁছে এটা বসবার শুনবার তিহা আনি গেছি এটা রাজুকেন বসবার লাগেনি আনবার হ্যাঁ সে বসবার লাগেনি আনবার ধর্মীয় রান্তা ধাড়ি দেবি রান্তা ধাড়ি মতে মারবা লাগি তুমি পথর আনি দিছো पूरा मारी देबी रान्ता मारी हबी তোর কে জীবন কে হারবো एक दुई लोग का घासार मरी मो पुलिस स्टेशन नहीं पारे আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মান্য ভণজা পথর রক্ষী করে কথাবার্তা পথর রক্ষী করে কথাবার্তা ওলা যুগেন केन लो रखमी गो नहीं देखो জীবন কে কালু কছো পথর পথর কেন রাখলো काडा পথর কেন রাখলো हमर बाकस ভিতরে বাকস ওরে রাখিছে 22 नंबर ट्रेन लागू छे सुके হাটা চোর নি বাকো আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মান্য ভণজা তাঙ্কর নামে কহি নেই কৌল যাজে তুই বড়ে এমন ন জানি কোন হেই গো কহিতিবে পুনি কে গো তো মনে নে করব বিচার गिरी जैसे ईट के कहीं भरी देला ना बोलथिलो जे दे তোমার টাকা দিছে আমার তো ঠিক করবে দুতি জানি থারে एक पिटा केनता पर पिरतिए रे আর পর বিরতি বিষম মোর লাগি তুমি মনুষ খঞ্জি দেইছ না ওই আচ্ছা তুমি কতটা মনুষ করিছ ई जीवन की भी तीनटा मनुष्य करी छे পুরে ভাই খাই বেশরমি ওলা চিকেন ভাই খাই পো খাই ঝি খাই হাত কোড় খাই ए ती हाथ गोड़ खाई ती नाक कान खाई ती पो खाई ती देखी खाई ती भाजा खाई ती बैगन खाई ती मूला खाई ती अंडा खाई एक दर्पण खाई एक दर्पण खाई एक दर्पण खाई एक दर्पण खाई एक गाड़ी लागला ना बोलू छुरे की गाड़ी लागला ना बोलू छुरे हैं দেখ না মাছনে চলে দেলু কি নি কইলি দেখুছ আগো প্রীতি করি অহল্যা সুন্দরী সে গৌতম নারী পর প্রীতি করি অহল্যা সুন্দরী সে গৌতম নারী সত হইলা রহি পাষাণ সত হইলা রহি পাষাণ তুতি জানি থারে পর প্রিয়তি সম ত্রেতয়া যুগরে অহল্যা বলিকর জনে সুন্দরী নারী ଥିଲେ তিনি ব্রহ্মাণ্ডরে গোটিয়ে সুন্দরী दे तार सुके सुंदरी एक मुई भी मोर ब्लॉक पंचायती गुट्टे सुंदरी তার छिली সুখে সুন্দরী দেখো দেখো মুহকে দেখার কথা ए केंती रे चका मका मु पिला छाल ना बोली স্বর্গর দেবতা মানে অহল্যা রূপ যৌবনকে দেখিকর থরহর হই যাউଥିଲେ ए मते भी अच्छा अच्छा नेता मोर रूप যৌবন के देखि कर एंता हली जोथिले দিনে স্বর্গর রাজা ইন্দ্র हां সূর্য চন্দ্র অহল্যা রূপ যৌবনকে সহিনি পারিকর তাঙ্কর সঙ্গে আসিকরি রতি শৃঙ্গার করিଥିଲେ হে পরপিরতি করিଥିଲା অহল্যা নারী বলি করি তাঙ্কর স্বামী গৌতম ঋষিঙ্কর অভিଶାପ করু পথর হই ଯାଇଥିଲେ ए पत्थर नहीं करबा पत्थर नहीं আগ বৃন্দাবতী নামে সে মহাসতী জলন্ধর অটে জানি চপতিরে মই জানি থাকি তার তো কেবে নেই খেলা মরণ তার তো কেবে নেই খেলা মরণ
ଥିଲେ ଜଳନ୍ଧର। ଜଳନ୍ଧର ଦାନବ ଅନ୍ୟ ଅତ୍ୟାଚାରକେ ଦିନେ ମହାଦେବ ସହି ନ ପାଇଲେ। ଆଗ ପାର୍ବତୀ ପତିବ୍ର ଭୂପଞ୍ଚାନନ ପକ୍ଷ ସଙ୍ଗ ଦିନେ କଲେ ତରଣରେ କଲେ ତରଣ। ଦିନେ ମହାଦେବ ଆଉ ଜଳନ୍ଧର ବୀର କରି ଯୁଦ୍ଧ କରୁଥିଲେ। କିଏ କାହାଠାରୁ କମ ନେଇ ନ। ଜଳନ୍ଧରକେ ମାରି ଦଉଛନ୍ ମହାଦେବ। ମହାଦେବଙ୍କୁ ମାରି ଦଉଛି ଜଳନ୍ଧର। କାହାର ବି ମୃତ୍ୟୁ नहीं होती। हां काहे भी मृत्यु नहीं होती। हाँ। मके जदी गुटे आगर दिन जदी फोन फान लगे दिथिते दुई के दी पूरा गिरे दिथिती पूरा गिरे दिथिती नहीं गिरे सीता क्या बोल तुमे जलंधर वीर तुमे मारी थी तो केंदा केंदा 33 कोटी देवता तार पाद तले खटो थिला और सही मारसी काहे जे दुई लोकर मृत्यु नहीं होती जानि छ। क्या जे लोग किनु मरु आगो सतीत्व बल रे दुहे बलियार सतीत्व बल रे दुहे बलियार कहार केबे नहीं तना मरण कहार केबे नहीं तना मरण ती जानी थारे पर प्रिय थी समा सती थिले बोली कर जलंधर दानवर मृत्यु नहीं होती। माँ पार्वती सती थिले बोली करी महादेवंकर मृत्यु नहीं होती। आजिकाली कलिजुग नारी जाति कहीं जल्दी कर विधवा हसन जानी केता करी विधवा रहसन निजर स्वामी थाई कर जदी गोटे स्त्री अन्य पुरुष संग संपर्क रखबा सेंता स्त्री माने तांकर स्वामी मनकर अल्प आयुष हेसी आ से माने विधवा हेसन। निजर स्वामी को अतिरु इति पर्यंत मिछ ऊपर मिछ कथा जदी गोटे स्त्री कहला बे सेंता स्वामींकर आयुष हानि हेसी। मुई ओ सब कथा नै कहमा तमे तो तीनटा मनुष्य करिछ तुमको केला मनुष्य ना करते ओ सब कथा बेशर्मी ओला जुज्ञान ओए गो। ला शरण हलाटा ओके देखनो अनी ननी करे बाकनी आनो छे ए जानी करी अब जानी करी आगो एने कपटी हमर कपट कले जलंधर बेस निजे थाइले गंगावती हरिले विष्णु जानी पाइले जब मुया जलंधर के मारी नहीं पारे माया आरंभ कले माया आरंभिले जगत साई दुईटा अवतार धारण कले किए नारायण विष्णु गुटे अवतार युद्ध करुछन। अच्छा जलंधर संगे आ गुटे अवतार जलंधर रूप धारण करी तुलसी पास के गले आ तुलसी को रमण कले। जेन दिन तुलसी देवी अन्य पुरुष संगे रमण करिछन आग सती भ्रष्ट है ना तार पति प्राण गला सती भ्रष्ट है ना तार पति प्राण गला किता पर पीर तीर गुण किता पर पीर तीर गुण ती जानी थारे पर पीर तीर समा तुलसी देवी अन्य पुरुष संगे रमण कले तांकर पतिंकर प्राण चली जाई मरी गला हमर गां लोग केते केते दिन नु हमको बहाना देथिले बोली का जान 3 मास की 4 मास हां तो व्यंजन दन नृत्य के डाकू जे किछि शास्त्र कथा ज्ञान कथा सिखमु सुनमु पुराण कथा हां हां बोल ई तुमको ई काम लगे तुमको देखि छे क्या बोल छन नहीं नहीं तुम ठारू हमर गां लोग काहे शिक्षा पाबे मत टिके कह हैं तुम ठारू हमर गां लोग काहे शिक्षा पाबे देखलु छियम मोर कहला कथा कुई क्या बोलतिलु जे क्या बोलतिलु मुई बोलतिनी जे खाबू रे पीबू रे घर আছে द्वार আছে जमीन আছে बाड़ी আছে खेत আছে खला আছে गाड़ी আছে मोटर আছে लैट्रिन আছে बाथरूम আছে घिची होती ई ओला जोग्यनर कथा जे धरबा से नरक के भोग करबा मोर कथा जे जदी धरबा
হাত বলি গসে খাবা আর নিদ বলি করে ফুতেই করে শুইবা মা মাউসি গো মোর কথা খেন পর বিরতিরে নাই দেব মন গনা নাই দেব ওলা যুগন বেশর্মীর কথা কি হইবে নি ধরব ধরব নাই ধরব ধরব মা মাউসি গো কর জুহার ছনে তোর সুখ লাগি নাই হেব কাতর গোমা নাই হেব কাতর ইটা ভাবিলে কিছু বিপিন ইটা ভাবিলে কিছু বিপিন ছুটি জানি থারে পর বিরতি বিশ্রাম ঠিকানে সুগানে দিয়ে ঠিকানে দিয়ে নেলে বুঝতা বুঝতা সামান জোড়ি জোড়ি সামান আন দিছি আরে হেটা ঘর কে দেখো এ হেডে পিলা ছাকে লেখাপড়া করবে সিন প্ল্যান ফর্ম আনি দিছি চুড়ি লগাবো এ দে পিলা ছাকা পাঠ পড়া বলি এক প্ল্যান এ দে জলা ছাকনা আন দিছে শাক ভাজি রাখবো ওই কি তা আনি দউছে রাতি রাতি থেকে দেখবো আরে হেডে তোমার হেডে হেডে কাঁদে ছাড়ি দিছ এই হেন্টি এ দে এটা বি প্লেট এ দে রাতি তালে বপন দিয়ে না তেনে জুছে ওই নিয়া 10 মাস আন দে সব সামান যে সামান আন ইটা কাটটা হেডে কাঁদে ছাড়িছ এটা মোর ভেন্টি বেকে এতে ছা এতে সামান ধরি করিয়ে দিনে রে দিবা হেলে বলছো আমি এতে ঘিটি হইছে কি করিয়া কত জীবু গো মা তোরা কোয়ার কাজে মই ভাঙি মঙ্গা দি চালা কাউ পে বাবু যাও সে পিলা কি খবর তুমি নেই যো নাই আর কিছু উতার বি নেই দিও নি যাসি গো উতার বেলে গুটে উতার আছে নি যাসি না সজা করো মা যদি ভাষা পুছে বলে বলা নেই কিছু নেই নথিব সূরজ নথিব মহিতর সুখী যাইতিব সপ্ত সাগর নথিবা শুরু যখন যদি টানি নিয়ে নে করব একটা হাত নে মানো দা আরে তোর সামান দিছ এটা খো হাত নে মানো মজাকে জিও হলে নেবু তোমার সে পিলাকে কহব যে তোমার মাই ঘরকে তুমি নিজে জীব চারিটা দিগরে 16টা তালা দিয়া যাইতিব তালা কি কেড়ে তালা পরে কান লগে হউছ লগে দুচ বল ও এই লগে দউছ কেড়ে ঘরে নি তম এটা দেখছো তো বিরাট ঘর কেতে লোক আমার ঘরে জায়গা ধরিছে ই 16টা খম্বারে 16টা তালা লাগিথিবা হ্যাঁ 16টা তালা দুই দুইটা জগুয়াল সবু খম্বাতে জগিথিবে সিকিউরিটি গার্ড হ্যাঁ আর কেন নথিব তুমি শুনে ওটা কান রেখা এই হাতি খড়ঙ্গা মশা বল লেখা হ্যাঁ সেনা আমি রহছে হ্যাঁ ফোন কর আরে সালা আপনি পড়বার তার কো খালি এমতি খালি সাজা দি করে দিয়েছি মানে ভন তলে মার্বল লগে দেব নে বুয়ার বল লগাবে নেই ঘর সমা দিনের প্রতিদিন আমার ঘর সমা আছে যেটা আগর নু ফলে আছে না মিনা বাজার লাগলা হ্যাঁ তাহলে নে ভল ঘর বনে ভল যে ঘর। যে নে কি করে গোটা খম্বা দিতে 2 লাখ টাকা সরিছে মাত্র সব লাল লাল যা কহবা যা তুমি নেই যো যেই থিলে বি বনাই হেতি তারে মকর পচে পস্তাব কানাকে বস দেখো রহ আমি ছকুচা কাঁজি কানাকে দেখি রহবি দেখো দেবী বেলে কানা কি পিলা দিয়ে কমিয়া ধমিয়া नहीं तुम्हें से पिला के कहो पिला नीचे आसे ইমা ইদুতি কাবইল যাউচি মুহি মোবাইল চানি মানিল নাহি आहा सुनी राधिका न देने उतर सुनी राधिका न देने उतर बना बत तो कमरवा पुरगो घिची में पुरा हुनर तुम्हारे अंत में हेजी मने कीड़ा ही कर मरी जीव हो মকে তো হে কিরা দেব বলছে এ ভগবান প্রভু পিলা ছত নে হেলু হে কিরা দেবি হ বলছে हे कीरा भाजे ए माबू दे बोलबार सुसु मंदिर के दीवा नहीं बोला भी तो सुगबु गो थिबा पेट भीतरे थिबा आरु कीड़ा ही कर मरी जीव बोले कि नहीं हाँ। टूपी नेबे तुमको હવે તું બે
তুপলে হুনার বুড়া হুনার মনে আসবে আর তোমাকে গুলা গুলা গিটবে আর খাইবে হ্যাঁ হোস করে উঠিবে আর দিবে আর হুনার তাক টোটাকে টোটা ধরবে আর এটা আহা কই বলে হেবি শুনে পারবে ই মলা মেহেজি টোটা বলে হচ্ছে করে